बहुत लोग के ऐसा बा मास्टर साहब कि ये बेरी धान के रुपया ना हो पाई, बिया नहीं गिर पावल। लेकिन ये स्थिति में रौरा है कब धान लिया के बिया कौन बिया हकेगा गिरा देनी, बहुत एगो प्रश्न चिन्ह खड़ा कर दिला बा। हम सुननी है सुबह तो आनंद फानन में भागल है एक भाई तने देखी जे सच का बात हो कि झूठ का बात हो। रौरा देखो तानी कि एगो खेत में हम पहुंच चुकल बानी। आ ये खेतवा में धान जौन बा तौन की जे फर गइल बा। आ ई सीजन धान फरे वाला ना हो, ई सीजन हवे धान के रोपनी करे वाला। लेकिन हमनी के जहाँ पहुँचल बानी सन एगो ऐसन माने खेत में जौन खेत में 5 से 6 कट्ठा के करीबन ई धान बुआइल बा। आ धान फर के लटक गइल बा यहाँ तक ले कि 2-4 दिन में ई धानवा कटा जाई। अब रौरा सोचत हो कि इतना गर्मी में इतना भीषण गर्मी रहल हो कि लोग के धान के बिया नहीं तैयार हो पावल। आखिर ई कौन धान हो कि बिया तो दूर के बाद भाई डायरेक्टे जौन बात की फरियो गइल लटकियो गइल पाकता आ 2-4 दिन के बाद कटाई। तो एक बारे में हमने के जाने से पहले रवा सबके बता दी कि रवा खबर गाँव तक देखतानी। सतेंद्र सिंह हमार नाम हो। हम पहुँच चुकल बा कुशीनगर जिला के फाइनर विधानसभा अंतर्गत एगो लौकुश पश्चिम टोला गाँव ग्राम सभा है। आ एगो मास्टर साहब रही। सबसे लम्हर चीज़ बा कि वहाँ के उम्र 82-83 वर्ष हो गई। एहो बड़ा एकदम टाइट बानी वहाँ के देखावे के प्रयास कर आई है ने। सबसे पहले तो के गोड़ लागे प्रणाम करब। का हाल चाल बा? हाल चाल तो अच्छे बा, हम देखते बानी, हम सामने खड़ा बानी आपके सामने है। अच्छा कितना दिन पहले रिटायर हो गए मास्टर साहब? हम 2001 में रिटायर हुए जनता इंटर कॉलेज सुवंग से। 2001 में 23 चलता है कि 22 वर्ष से 82 वर्ष के हो गए। अब 83 में चल रहे हैं। वाह। हमारा डेट ऑफ बर्थ जो हवे वो 6/5/41 हवे। वाह। 47 वाला आज़ादी तन याद हुई। हाँ बिल्कुल। और बिल्कुल हम 5-6 साल के थे। हाँ, हम इसी स्कूल से अपने गांव के स्कूल से 53 में पास किए। वाह। तो एगो ऐसा मास्टर साहब की जे आज़ादी के देखले बानी बात जबकि ए बार लोग जौन बात उनकी जे कहीं ना कहीं मन में ही चलता कि धान के रुपया ना हो पाई। बहुत लोग के ऐसा बा मास्टर साहब कि ये बेरी धान के रुपया ना हो पाई, बिया नहीं गिर पावल। लेकिन ये स्थिति में रौरा है कब धान लिया के बिया कौन बिया हकेगा गिरा देनी, बहुत एगो प्रश्न चिन्ह खड़ा कर दिला बा। हम सुननी है सुबह तो आनंद फानन में भागल है एक भाई तने देखी जे सच का बात हो कि झूठ का बात हो। तो हमारा तो खुद आंखों पर विश्वास नहीं के हो कि ए बार बिया जौन बात उनकी जे इतना ना लूह रहल जे बिया लोग गिरौले बा आ भुरभुटा गइल बा। तो ई कौन धान के नाम है? कौन एक नाम सरबती है। सरबती हो। कहाँ से ले बने? ये हम लेनी मुरादाबाद से। मुरादाबाद माने एने कर बिया नाम? ना। अच्छा ए बिया के नाम सरबती हो। आई कितना दिन में तैयार हो जाला? ये ज़्यादा से ज़्यादा 3 महीना माने मार्च में लगा दिया जाए, बेहन गिरा दिया जाए। तो उसके बाद गिरौला के बाद 20वां दिन वो तैयार हो जाए। और अप्रैल के पहले सप्ताह में अगर हम लगा दिए, हम 14-15 अप्रैल का लगोनी, अगर पहले हफ्ता में लगा दी 2-3 अप्रैल के तो 15 जून ले कट जाइए। को पानी दिल बनी? 12-13 पानी तो हुई गई। पानी कहेगा उसमें गर्मी ढेर रहा। 12-13 को पानी। हाँ माने गर्मी कम हो खाए तो ठीक ठाक हो तो माने कम पानी। अब जौन पानी 8वां दिन 10वां दिन दियल बा माने हमनी के धान में जौन जनरल दिहल जाला तोने पानी में हो जाई। हाँ कम पानी में हो जाए, थोड़ा नमी रहे खेत ना। ए कैसन माटी हो? हमनी के तो बहुत अच्छा पानी माटी बा। मुरादाबाद से तो लाख गुना माटी बा। ये से सोच के हम तो ले ही नहीं। तो आदमी चाहे तो गेहूं काट के तुरंत धान बोआ जाए। हाँ बिल्कुल। बाकी गेहूँ माने अप्रैल के पहले हफ्ता में कट जा। माने संकरा गेहूं बोल जा, गेहूं पहले कटा जा तो धान बो के फिर काट के धान बो सकत। हाँ बिल्कुल। देखा अब रौरा साल सामने बोइबे करी ए में बोल। हाँ बिल्कुल ना बियान गिरानो अभी तो रोपनी शुरू होता। ऐसन आदमी जकर उम्र 83 वर्ष बा चमकतानी ऐसन खेत ऐसन धान के बिया जौन की फर गइल बा लटक गइल बा पाक के अबे कटाए वाला बा ऐसन खेत जेमे एगो धान तो कटाई एक बाद से तुरंत ने रोपाई। रवा देख सकतनी होने धान के बिया गिरल बा। थोड़ा सा नजदीक से दिखा दे दिलीप जी। देखी तो कैमरा जो बात की जूम करके दिखाई। देखिए वो बिया बा आ बिया कुछ कोड़ा उखड़ा भी गइल बा। मास्टर साहब के एगो खेत में धान के उपज बा, एगो में और कुछ बुआई में कुछ कटा गइल बा, बगल वाला में बिया गिरल बा, फिर उ बिया उखाड़ल जाई आ एकरा के काट के थोड़ ले लवाई लगा के जौन बात उनके बुआ जाई ना जी। अच्छा ये बताइए खादर कौन दिल बनी? खादर तो
रुपये से मत हम ना देनी काहे कि गांव के गोंडा के खेत यहीं तो खेत मजबूत बा जी। ऊपर से 2 बार 7-8 किलो करके या कहीं थी माने यूरिया के छिड़काव कैले खाली यूरिया देले बा खाली देले। कोनो और दोसर कोनो ना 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 खदगौर मटिया भाई ना खोद मोटिया बा मोटिया अच्छा बा खदगौर माटी बा आ लोग कहेला कि जौन बात में कि गोएड़ा तो गोएड़ा बाटे एकदम बिल्कुल तरह से दिखा सकत नहीं होई बगल यहाँ के घर बा तन दिखाई जी दिलीप जी हउए घर ह मास्टर साहब के जौन बात में कि जे चारों तरफ से बगीचा से जुड़ल बा काफ़ी प्राकृतिक प्रेमी बानी यहाँ का यहाँ के यहाँ एनी तो पूरा खा पी जौन बात कि जे भोजपुरिया जौन बात माटी के खुशबू में झलकता कहीं ना कहीं गांव जवार के खबर हमनी के देखावत रही सन आज रोल के हमनी के धान के खबर ऐसे देखावे पर जौन बात कि मजबूर हो गई सन कह सकत नहीं ऐसे कि जब सुननी है तो हमारा तो विश्वास ना होता रहा कि भाई जौना सीजन में जौन बात कि धान लोग के हमारा बुझाता कि लगभग 30% के मास्टर साहब 30% खेती और ये सोचता रहे कि कहाँ से बिया ले आई हमारे धान बोआई और ओकरा एमे धान उपजा के जौन बात काटे पर एकदम मतलब क दिन में काटा जाई ये ज़्यादा से ज़्यादा 4-5 दिन में 4-5 दिन में काटा जाई 4-5 दिन के बाद कटनी शुरू हो जाई। वाह तो कहीं ना कहीं रौरा भी अगर चाहता नहीं कि हम खेती करी आ माने दोरस खेती करी दोरस माने गेहूँ गिरा काट के तुरंत ना ओमे धान अब धान के बाद फिर धान यानी कि दो बिल्कुल फसल होगी 2 बेर हुई हाँ जरूर हुई माटी बकोरो प्रभाव हाँ ना माटी पे कोनो फिर से खाद दे के थोड़ा NPK उड़ दे करके खेत में और दूसरी फसल धान के रोपाई कर दिलो। वाह तो ऐसे मैंने जो बात कि जे रोबा देखा देखी मैंने कितना लोग लगभग आ चुकल हो देखे खातिर हमारा तो काउंटिंग नहीं गए तब 8-10 आदमी आ गए थे 4 चैनल वाले तो पहले आए हैं और 2 आज आप लोग दिखाई दे रहे हैं 6 आदमी हो गए प्रेशर वाले तो गिनती नहीं है कितने बार आए हैं। बिल्कुल जौन बात की एगो बहुत बड़ा ऐसा काम कर नहीं है कितने की फ़ोन आया हमारे पास जी हाँ सब लोग पूछे तो कहाँ से धान वाले लेनी कहाँ से बिया लेनी थोड़ा दे दीजिएगा 2 किलो दीजिएगा हमको ले जाइएगा अब वही होगा तो क्या किया हमरो के 5 किलो धान चाहिए रोपनी कराई जहाँ पानी का साधन हो एकदम बिल्कुल 5 किलो हमने के धान के बिया चाहिए हमने के धान के बिया जब गिरा देम सन तो हमने के जब होई तो लोग के बांटेम सन ताकि हमने के यूपी बिहार में के जन संबंध बा बरकरार रहो यूपी बिहार यानी कि गोपालगंज जिला देवरिया जिला कुशीनगर जिला में हाँ जरूर जन बात के जगह मिट्टी सब एके बा मिला जुला के तो धान के बिया खूब बढ़िया से हो सके धान के जौन फसल बा जौन चीज़ के देखावे खातिर हमने आइल बनी सन एक बार और हम देखाए कि वो देख सकता नहीं कितना शानदार तरीका से है देखिए लगे से दिखाई जी एकदम धान में दिखाए तो नज़दीक में दिखाई है देखी तो चावल भी पड़ गई बा खूब फर्स्ट क्लास चावल पड़ गई बा रोवा लोग के मन में कहीं उठत हो के खाली धान बाई में मैंने चाउर नहीं है तो रोवा लोग हम दिखा दी कि देखिए है में चावल फर्स्ट क्लास चावल बा फर्स्ट क्लास चावल बा फर्स्ट क्लास देखा तनी नो हाँ मास्टर साहब अच्छी बताइए कि चावल तो खोले ना हो कभी कहाँ खोले बने पहले बेर खाई जाए जब तैयार हो जाए तब ना जी मैंने का बताओ तो नहीं मित्र जे जगह से पूछले नहीं ना बताओ चावल कैसन लागेला चावल अच्छा लगता है ये अपने जैसे बासमती चावल है ना जैसे हमने देखने गन्ने टाइप में उसी तरह से अब महकी ना इसका लमहर बड़ा महक तो बड़ा महक था लमहर चावल बा वही टाइप बा आप देखल जे कैसन होला जब एक कुटोल पिसोल जाए तब देख जी बिल्कुल गांव के बहुत सारे लोग बा का नाम बा राजू श्रीवास्तव जी बानी और औरा का करे जाइल बनी हम वही जननी है कि मास्टर साहब हमने के चूँकि मास्टर साहब पढ़ौले बनी 98 में हाई स्कूल पास नहीं हम मास्टर साहब के छत छाया में पढ़ले बनी हमने तो अनिय जननी है कि हमारे मास्टर साहब खेती कैले बनी हमारे अनिय आजू है सुन के कैसे लागल बहुत अच्छा लागल कि चलो गुरुजी के अभी भी कोनो न कोनो रूप में हमने ज्ञान मिलता और बहुत मतलब एगो गर्व महसूस होता कि गुरुजी हे उम्र में इतना करतनी एक से हमने के एगो प्रेरणा मिलता कि हमने को कुछ ऐसा करे के चाहिए कि हमने के आवे वाला पीढ़ी और जो हमने के जाना था वो हमने के पर गर्व करे ये बहुत सीखे के मिलता हमने के गुरुजी से। वाह यानी कि जब जवान रहनी यहाँ के तो लइकन के पढ़ौनी आ बूढ़ में पुरानिया लोग के पढ़ावतनी तो बहुत बहुत जौन बात उनकी आभार बा धन्यवाद बा अंत में हमारे चैनल के माध्यम से का कहब हम तो चैनल माध्यम से ये कहल चाहता नहीं कि भाई जे लोग ये देखा था जी वो लोग ज़्यादा से ज़्यादा तक आट जाई हम उनको बिया दे दें वो लोग ले जाए और अपने यहाँ बोए देखें या गेहूँ और धान की फसल जो है मेन धान की फसल है उसके बीच में तैयार हो जाएगी क्योंकि गेहूँ के बाद खेत पड़ा रहता है सही में धान का बिया सब बांट दे
हाँ तब अबे करे कुछ बटाई कुछ बिकाई कुछ कुछ होई अब का कर जाई खैले ना जाई माने जाइयो कह के वापस ना लौटा। नहीं नहीं वापस वाह नहीं कर जाई वाह भाई वाह अरे बहुत लम्हर बात बहुत लम्हर बात। हाँ, नाम धरी जिंदगी भर नाम धरी की मास्टर साहब के यूपी वाला मास्टर साहब के यहाँ से भी आइल बा बिहार के लोग के दिया कि ना। अरे काहे बिहार हमारे के पड़ोसी हैं जहाँ 12 किलोमीटर बने यूपी बिहार के बॉर्डर बा हमनी के हो एकदम कोई राज ना वाह, को किलोमीटर वही से बिल्कुल खबर गांव तक के चैनल पर देखत रहनी हो खेती से संबंधित गांव जवार के खबर हम दिखावत रहिला। आज खेत के खबर देखनी हो वालों के कैसन लागल ये धान के उपज वालों के देख के का बुझाता कमेंट बॉक्स में राय दी। अगर मन में कुछ प्रश्न चल रहा बा तो वहू के कमेंट बॉक्स में राय दी ताकि हम लोग के वो आंसर के देवे के प्रयास करी। यही के संगे हम लोग से विदा लेता नहीं मिले एक छोटा ब्रेक के बाद तब तक खबर गाँव तक देखते रही। हमारा वीडियो के अगर अच्छा लागत होगा तो शेयर करी। फेसबुक पेज के फॉलो नहीं कैले तो फॉलो कर दी। यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब कर दी। नमस्कार प्रणाम जय